आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त किसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त ए खेत के ला डोहारे ला हे, तहाँ एहा डोहरा जही, कुढ़ा जही, तहाँ फेर अउ खेत हवे, पता नहीं ओ डहर के ठी खेत हवे, मोर ख्याल से वहू डहर एक ठी हवे। त मतलब दू ठी खेत बड़े बड़े हवे, जेन म के ला डोहारब। तब तक के ओखर आत ले मेहा सोचे ब्लॉग बना लेंव करके, काबर कि उमन आही तहाँ तो ब्लॉग बनाए ला नहीं मिले, काबर कि दूसर घर बनिहार आ रही है, त एदे मतलब बनी आहे कि वीडियो बनाए ला आहे कि का देही, अउ का बोलथे, उमन तो ब्लॉग वीडियो नहीं बनाए त फेर जानत ह तो गारी देही, बूता करे साथ वीडियो बनात हे करके, ओखरे नाम लेके ब्लॉग बनाए ला नहीं मिलही, त ओखर आत ले अइसने बना ले रहूँ। उखर आए के पहिली कबिया नहीं रहूँ, काबर कि कहूँ दूसरइया खेत के ला पहिली डोहारब कहिके कहूँ गलती हो जाही, त फेर उल्टा के पुल्टा हो जाही फेर। संगवारी हो, एदे हमन ए खेत के करपा ला सकेल डाले हन। अब एदे ममा मन एखर खेत गोसइया अउ दू तीन झी खेत गोसइया अउ देखात हंव, चला। एदे करपा ह सकला गे हे, त खुसियार खात हे आधा खेत गोसइया मन। त ए नोनी के का नाम हे दीदी? ए नोनी के नाम सृष्टि हे। ए दउआ के का नाम हे? का नाम हे तोर? का? ले बता। बताना। जो जो। त संगवारी हो, नोनी अउ दउआ के देख सकत ह, कतका सुग्घर नाम हवे। अउ एदे खुसियार, मतलब एक गन्ना ला हवे, अभी मतलब पानी पियास ही त खाबो कहिके, भल खइही त पियास कम होही। अब एहर बोरी फट्टी एमा आराम करे बइठे बर ला हे। अउ कई ठी बाटल में देख पानी हवे, पियास त। अउ एदे हमर घर के छानही म रखिया के चानी झुकावत हे, वो ह सुखा जही, त ओला रखिया खुइला कथें। त आप मन के गाँव डहर अइसने सुखोथा के नहीं रखिया ला चान के? एहर मतलब महीना भर पहिली के टोरल रहिस हे, अउ अभी तो हमर घर जेन नवा उरदी रहिस हे, तेला दरल नइ हे, सुखोवल नइ हे, त अभी बरी नइ बनाए, अउ कई घर बना डाले हवे। त अभी अउ बाँचे हे रखिया, तेन म बरी बनाबो, दाई, दीदी, मौसी मन बनाही। त एहर फुसवा जात रहिस हे, त फुसवा जाथे, तेन ह नइ मिठाए, ओखरे ले सुखो दे हे। त एला झुनगा दाना म, चाहे मटर म, चाहे बोटरा म, चाहे का बोलथे, खड़ी मसूर म, अउ कुछ काही म मिंझरा आलू के साथ म सुक्खा चाहे झोरहा रांधबो। त आप मन के गाँव डहार रांधथा के नहीं? अउ आप मन के गाँव डहार रखिया बिसाथा कि अइसने बारी घर म लगे रथे? अउ का बोलथे, आप मन के गाँव डहार एक ठी रखिया के दाम कतेक रथे? अउ आप मन ला रखिया बरी, रखिया खुइला कइसन ह लगथे, जरूर बतइहा। हमर घर के का बोलथे, पिछरा डहर लगा हवे दीदी, दाई, मौसी मन मिलजुल के, तेन राहेर ह फूल गे, कतका सुग्घर दिखत हवे। त आप मन के गाँव डहर अइसने राहेर बो रथे कि नहीं? बारी ओ डहर बोआ हवे। चला, आप मन ला देखात हूँ, बारी ती बोआ हे तेन मन ला। त संगवारी हो, एदे हमार बारी के आधा डहर राहेर बोआ हवे, अउ आधा डहर एदे सरसों फूलत हे, अउ ए राहेर ह घलोक फूलत हे। त राहेर कई किसम के होथे, आप मन के डहर के किसम के पाए जथे। हमर डहर एक ठी छोटे राहेर रथे, अउ एक ठी बड़खा राहेर रथे। छोटे राहेर के दाना ह छोटे-छोटे होथे, मतलब नान-नान कुन होथे, अउ बड़खा राहेर के दाना ह थोड़किन बड़खा-बड़खा होथे। अउ रुख राहेर घलोक होथे, ओला एक्के ठी लगाही त हो, मतलब बनेच फरे रथे। अउ आप मन के डहर के फसल लिया करथा, जइसे एला लू देही, मतलब पूरा तरी ले निकाटही, त एहा फेर अवइया साल म मतलब फलथे फूलथे, फेर कम फलथे फूलथे, काबर कि पहिली बार के ह बने रथे। त आप मन के डहर राहेर दार के कीमत किसे रुपया हवे? हमर डहर तो एकदम बढ़िया साफ सुथरा ह 170 रुपया हो गे रहिस, अभी थोड़किन घटे हवे, कम हो हवे। अउ अइसने अजरा गजरा ह लगभग 120, 100 रुपया किलो चलत हवे। अउ आप मन ला राहेर दार कइसन ह लागथे? मोला तो राहेर दार बढ़िया मिठाथे। अउ का बोलथे, जब राहेर ह फरही, त एखर कच्चा ला भी फोकल फोकल के खाथन, जेला गेदरा बोलथन, अउ उसन के भी खाथन नून डाल के, अउ भूंज के भी खाथन। त मतलब अइसने राहेर बोरे हे त कई ठी लाभ रथे। फेर एखर सबसे बड़े दुश्मन यह हरे, का बोलथे, माहू हर। माहू हो जाथे तहाँ किन्हिर्री हो जाथे अउ नइ मिठाए ओखर दाना ह, साग ह, मतलब दार ह, घुघरी ह। अउ का बोलथे, यह हरे, का बोलथे, गुंगुर ह। गुंगुर बरसे तहाँ पूरा फूल ह झर जाथे अउ चांटा बैठ हुआ त, अगर चांटा नइ बैठे, गुंगुर नइ बरसी अउ माहू नइ परही त बढ़िया राहेर देखे ला मिलथे। त आप मन के गांव डहर राहेर बो रथ कि नहीं, अइसन ही पइसा बचाए बर? अउ दार तो लगभग सबे डहर खात ही कक लगथे। फेर राहेर के खेती कम होवत जात हे, काबर कि रुंधना बंधना जादा लगथे, अउ जानत ह तो गरुआ बइला खदिहा जादा होथे। खास करके घर म राखे रही, मतलब गांव घर म, तेन म तो कम होथे, जेन लेवासी रथे, लवारिस, तेन मन जादा खाथे। अब दिन भर काम बूता म थके आदमी रात भर पहरा नइ दे सके, देख रेख नइ कर सके, फेर अपन तिर बचा देखथे। का बोलथे, तांत वाले रुंधना, ओला तो सींग म टोर देथे, त अउ तार वाले रुंधना ला, मतलब बिसाय म अति कीमत देहे ला पड़ जाथे। ओखरे चलते हर साल राहेर के दार के कीमत, भाव, दाम ह बढ़त जथे लगथे। संगवारी हो, एदे मेहा फेर आज आ गे हों हमर घर के अधवा म धान डोहारे ला। अब एदे ददा हर चिखला ले निकाल निकाल के करपा मन ला सिका दे रहिसे, बोझा बांध दे रहिसे। त हमें हा परोसी घा दे रहिन हे मछरी साग म डोड़का, एक तरोई मिंझरे रहिसे, तेल ला खा के एदे आ हों अउ बोझा ला धर के जात हों। पता नहीं आ सकाही के नहीं, दू तीन बार तो सकिच जहूँ, भले सब हनी डोहराही। संगवारी हो, जस जस बेरा बुड़े वाले हे, तैसे तैसे मेहा देख सकत हा, दू ठी सूर धर के जात हों हमर खेत, अधवा खेत म धान डोहारे बर। मेहा ना बाइक म डोहारत हों, ना साइकिल म, तिहों ले। अउ मामा मन नइ हे भी डोहारे बर ए दारी। त काखर बर लेगत हों, तब तक के ब्लॉग में बने रहिहा जाने बर। उहाँ जाए के बाद बताहूँ। संगवारी हो, मेहा पहुँच गे हूँ हमर खेत, अउ आप मन के अगोरे के बेरा सिरा गे। त एदे जेन करपा उठात हे अउ बोझा बनात हे, बांधत हे, तेन ह मोर ददा ए। त एखरे बर मेहा सूर रख के आ हूँ। त मतलब नी लेस्थिच, फेर ए दारी आखिरी होही ए अधवा खेत के, त मेहा जादा जादा धरहूँ, ओहा सकऊ धरही। त फेर मत आए ला परे करके, ओहो ह लेगही अउ का बोलथे, जाके कुछु बूता करब अउ सक जही तेखर ले, नी तो फेर कल बिहन ह आबो त अउ समय लग जही करके। त अभी के डहर के डोहरई सिरा जही, अउ ऊपर के दोला पखिया सेर कथे, दुठिला चाहे टिकरा सेर, त वो दुठी ह बाँच जही, जेन डोहारे हन पहिली ब्लॉग म देखे होही ह एक दू दिन पहिली। त आधा ह कच्चा रहिसे, तेन ह लुआही, तहाँ ओला डोहारे बो। अउ एक खेत के डोहरई अउ ए डहर के डोहरई अभी एक दू दिन बंद रही होवत ले, काबर कि गोरा झुरकी डहर दीदी मौसी दाई मन लुवत हें, तहाँ फेर ओ डहर एक दू दिन सुखाही, तहाँ फेर ओला डोहार लेबो। ओतका ले कोहई डहर हो जही, त एहू तिला लुही दीदी मौसी दाई मन, हमन डोहारब ददा साथ, नहीं तो बनिहार करब, ट्रैक्टर म डोहारब त बांधे सइकाए बर। संगवारी हो, अभी ददा अउ मेहा अपन अपन बोझा बांधब, जेन ह पहिली सक जाबो अपन बोझा बनाए ला, तेन ह एक दूसरे के मदद करब। जइसे ददा सक जही त मोर ला बांधे सइकाए लागही, अउ ओहा पहिली सक जही त, चाहे मेहा पहिली सक जहूँ त ओखर ला बांधे सइकाए लागहूँ। ओहा बांधे ला शुरू कर डाले हवे सइकाए ला। संगवारी हो, मेहा एदे एक ठी पटुआ के डोरा म सिका डाले हों, पांच काबा सिका हों, अउ ददा ह तीन तीन काबा सिकात हे अपन बर। अउ लिघे ले मेहा दिखात हों, एदे हमर धान ह फिज गे रहिस, पानी म बुड़े रहिस बाल ह, त जरइया आगे हवे ए आंसू के पानी गिरई म। त आप मन केतका केतका काबा बांधथा एक एक बोझा म? अउ मेहा एदे बोझा ला बांध डारे हों एक ठी ला। अब दूसरइया डोरा म जेन ह लुगरा के आय, दाई ह बरे हवे, तेन म सिकाहूँ पांच काबा, तहाँ बांधहूँ। एदे एहू लुगरा के डोरा म पांच काबा सिका डाले हों, अब एला बांधहूँ। एदे एहू बोझा ला मेहा बांध डारे हों, अउ एहू बोझा म एदे धान ह जरी आगे हवे। चला ददा के बोझ ला दिखात हूँ। ओखर ह तीन-तीन काबे के हवे, त थोड़किन नान-नान हवे। ए दे, अउ ददा ह होबत हे। एखर एक ठी बोझा ह तांत के डोरा के आय, अउ एक ठी ह लुगरा के डोरा के। अब महूँ ह होबहूँ दुनों बोझा ला, तहाँ धर के घर जाबो। दई आधा दिखत हे, तेन हर कल डोहारे हों, ओही आधा म के तेन धान के खरही ए। अउ एदे आधा, एदे आज लाहों तेन, अउ दू बोझा ददा लाही तेन, त एला खरही धरब। अउ अगर ददा कही, त एला आधा ला मिसब। एहर डुगरा वाले दीदी के आय, गहना धरे रही तेन, गोरा झोरकी डहर के, हमर नो हे। त एक दू बोझा अउ बाँचे हवे डोहारे ला, त आधा ला मिसब, अउ आधा ला रह देबो, काबर कि कोठार ह जादा बड़े नइ हे, जगह कम हवे, त बइला कम फंदाही, नइ तो सब ला फांदथेन, मतलब बीसथेन पैर। संगवारी हो, एदे मोर भांची मन फुग्गा फुलवत हे, मतलब गुब्बारा। आज हमर दीदी के जन्मदिन, मतलब बर्थडे आय, त आप मन के गांव डहर अइसन हे, फुलवत हे कि नइ फुलोय? अब एदे बर्थडे गर्ल ह खुद अपन बर्थडे के तैयारी करत हे दीदी हा। गहूं के पिसान के पूड़ी रोटी बनात हे, सोहारी रोटी, एला दुकान ले बिसा के खरीद के ला हे। संगवारी हो, देख सकत हा, कितका सुग्घर ले सजा हे दीदी मन, भांची मन गुब्बारा फुग्गा ला। त आप मन के गांव डहर अइसन हे, सजा रथे कि नहीं? अउ जतका फुलो हे, तेन हर मुंह के फुलो वाले फुलौना मशीन नी ला रही हे। त चला आप मन ला दिखात हों जन्मदिन के केक कइसन ह हवे तेन ला। देख सकत हा, कितका सुग्घर ले दिखत हे केक हा, अउ अब्बड़ दाम के होही कहू लागत हे। अउ संगी हा एदे मोमबत्ती ला बारत हे, सिलगावत हे, अउ केक के अगल-बगल म, मतलब टाठा म रखही। अउ एदे प्लास्टिक के चाकू हवे काटे बर केक ला। संगवारी हो, देख सकत हा, कितका सुग्घर ले दिखत हे मोमबत्ती हा, लगभग तीन, तीन, छः, सात ठी हवे। त संगवारी हो, एदे तैयार हो गई हवे, सम्हर ले हे दीदी हर। मुड़ी म का बोलथे, ओला नी जानो, ओहा जानही। अउ एदे फीता पहन ले हे, मतलब बर्थडे वाले। ले फूंक। Happy birthday to you, happy birthday to you। अउ संगवारी हो, एदे मोमबत्ती हर बुझा गे। अउ एदे संगी हा फटाका फोरत हे, मतलब फुग्गा के। ले, काट, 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 काट। अउ एती एदे केक काटे ला चानी दस्तूर का डाले हवे। अउ एदे संगी साथी मन वीडियो बनावत हे, अउ एती फुग्गा ला फोरत हे मोमबत्ती म। एदे सबले पहिली मौसी ला खवावत हे केक, फिर एक एक करके सब झन के पारी आ गे हवे। अउ एदे संगी ओर ला खवावत हे छोटे। त संगवारी हो, एदे आज जन्मदिन ए, त बढ़िया सुग्घर ले मिठवा मिठवा खीर पूड़ी बना हवे। एमा काजू, किशमिश, बादाम, सुहारा, जितका खीर के सामान डलाथे, तेन डला हे अउ कांच के थारी में बढ़िया परोसे हे। अउ एदे तीनों झन खात हन संगी साथी मन साथ।